50,000। हाँ। अब वो ढाना अंगूठा लगा। हाँ। ओ झिंगा लाला रे, चाट ले। उपकिस रे। लटक गे। दाऊ जी, अरे ये डोकरा ल हमन पैसा दे रेन। नारायण दास। हाँ दाऊ जी। पैसा पूरा तो मिल गे ना? मिल गे दाऊ जी। लेकिन ये कर्जा ला कब तक के अदा कर सकबे? ये कर्जा ला मैं 6 महीना तक के चुका दूहूँ दाऊ जी। 6 महीना तक पटा देबे ना? हाँ दाऊ जी। ये बात ला पक्का याद रखबे। ठीक है दाऊ जी। भूलबे झन। नहीं भूलों दाऊ जी। नारायण दास। हाँ दाऊ जी। याद है तो आबाद है, याद है तो आबाद है। आबाद है। अगर कर्जा वादा नहीं किया नारायण दास, तो तेरा जिंदगी बर्बाद है। बर्बाद है। सुन नारायण दास। हाँ दाऊ जी। तैं जैसे वादा करे हस, हाँ। वैसे मोर कर्जा अदा कर देबे। ठीक है दाऊ जी। ठीक है। ले मैं चलत हूँ दाऊ जी, लेट होत हे। ठीक है, राम राम। राम राम दाऊ जी। और मुंशी, मुंशी। काय दाऊ जी? अरे मैं कब से घर में आए हूँ। हाँ। अरे किरण बेटी नहीं दिखत, किरण कहाँ है रे? दाऊ जी। हाँ। किरण तो स्कूल ले नहीं आए हे दाऊ जी। अरे बेवकूफ, अतका टाइम ले किरण नहीं आए हे, तुमन घर में काय करत हो रे? ओकरे तो अगोरा करत हन दाऊ जी। वाह रे बेवकूफ, घर में अगोरा करे से हो जाही? नहीं दाऊ जी। बेवकूफ हो, किरण कहीं भी होही, ओला खोज के लाओ रे, जाओ। हाँ, ठीक है दाऊ जी। अरे चल मुंशी। चल जी। ये किरण आबे, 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 आबे वो। अरे आबे वो। मैं कामे टकरा गेंव रे? वो परेतिन में। अरे भाग रे, भाग रे। किरण तैं? त कोन हरे कथस? मैं ये परेतिन कहत रहेंव। हाँ, मैं तोला परेतिन असन दिखत हँव मुंशी? दिखत तो हस का कनी। अभी चल ना मुंशी, मोर बाबूजी कर बतात हँव। बाबूजी कर बताबे? हाँ। अरे झन बताबे किरण, झन बताबे वो। बताहूँच मुंशी, बताहूँच गा। नहीं बताबे ना? हाँ। तहाँ तो लॉलीपॉप खवाहूँ। भाग रे। हो किरण। हाँ, चौकीदार। तैं अपन ददा ल बताबे ना वो। हाँ। त मैं तो नड्डा खवाहूँ। झन खाबे किरण, झन खाबे वो। काबर मुंशी? झार देथे नड्डा। आई। अब ये किरण। का होगे? यार नया चश्मा। हाँ मुंशी। पूरा डिंग डांग हस का वो। देखत हस चौकीदार? हाँ। अतका सज धज के निकले हे। निकले हे। स्कूल कपड़ा तक हेरे भुला गे हे। भुला गे हे जी। अरे एकरे जैसे टूरी मन ल कथे जी। का कथे? आज निकले हे टूरी संभल के रे। हे लला नहीं लगे। आज निकले हे टूरी संभल के रे, आज निकले हे टूरी संभल के रे, जाने कर बोल गाज गिरी, जाने कर बोल गाज गिरी, नहीं जाए कोनो बर के, आज निकले हे टूरी संभल के, आज निकले हे टूरी संभल के। भाग किरण, भाग वो। का होगे मुंशी, भाग का किरण। होगे का? अरे बंदूक में तुक रे, बंदूक में रे। या। गोली चलाओं का जी? अरे तोला ये डाहर ला तुके ल नइ केहेंव जी। त काला कहे जी? अरे वो डाहर ला तुके बर बोले हँव। आई, ओ मेचका ताय मुंशी। मेचका हे वो? हाँ गा। मैं ओकर सिंग ला खूंद पार रहे हँव वो। हाँ, कदी कर मेचका के सिंग ला देखे हस मुंशी? नइ रहय का वो? नो हरे गा। लगथे किरण। का होगे? मैं निच्चट डरपोकना हो जाहूँ कत वो। निच्चट डरपोकना हस मुंशी। एक काम करहूँ का किरण? का काम गा? मैं ताकती के इंजेक्शन लगाहूँ का? आई, लगवा लेबे मुंशी 9-10 ठन गा। वाह, ओसन में भोंगरा हो जाही वो। का हा मुंशी? 9-10 ठन लगाहूँ ते। आई हाँ गा। अउ ये किरण। का होगे? चल ना, तोर बाबूजी बुलावत गा। अरे चला त मुंशी। चल, चल, चल। दाऊ जी, अरे ये किरण बेटी आ गे। का होगे बाबूजी? अरे किरण। हाँ। अरे तैं कहाँ चले गे रहे किरण? आज हमर स्कूल के लास्ट डेट रिहिस न बाबूजी। हाँ। त हमर सहेली गाँव मड़ई होत रिहिस, त मैं घूमे ल चल दे रहेंव गा। वाह किरण वाह। हाँ बाबूजी। अरे तोला जाना ही रिहिस हे। हाँ। तो कम से कम मुंशी या चौकीदार ला पूछ के जाना रिहिस हे। ठीक हे बाबूजी, अगले बार कहीं जाहूँ ना, त मैं मुंशी ला अउ चौकीदार ला पूछ के जाहूँ बाबूजी। हाँ किरण, हाँ। हाँ बाबूजी। अउ सुन किरण बेटी। हाँ। अउ तोर पढ़ाई के का हाल चाल हे किरण? मैं तो अपन क्लास में ना 12वीं में फर्स्ट डिवीजन से पास हो गे, पाँव परत हँव बाबूजी। वाह किरण, खुश रह। दाऊ जी। हाँ। आज के बाद किरण स्कूल नइ जाय। अरे काबर? वाह, जे स्कूल में फिसल के गिर जाथे, तिहाँ काबर जाही? वाह रे बेवकूफ, तैं का समझ गे हस रे? त ओ फिसल के गिर गे हो कथे का जी? अरे बेवकूफ, वइसे बात नो हे। त दाऊ जी। अरे हमर किरण बेटी अपन क्लास में ना हाँ? फर्स्ट आहे रे बेवकूफ। हाँ। हम का जानन दाऊ? स्कूल में त जानबे, तैं तो हफ्ता खुद ही रह रथस। अउ सुन किरण। हाँ बाबूजी। अब आगे के पढ़ाई बर का सोचे हस किरण? अब आगे के पढ़ाई ला मैं रायपुर में करना चाहत हँव बाबूजी। वाह किरण वाह। हाँ बाबूजी। तैं तो रायपुर बोलथस किरण। हाँ। अगर मोर बस चले ना, हाँ बाबूजी। तो तोला तो दिल्ली या बम्बई में पढ़ा सकथों किरण। दाऊ जी। हाँ। अरे आप मन चिंता फिकर झन करो। अरे का चीज के? अगर किरण दिल्ली बम्बई में पढ़हूँ कही नहीं, हाँ, हाँ। मैं रोज साइकिल में लाना ले जाना करहूँ। अरे बेवकूफ, दिल्ली बम्बई तोर भंडारपुर समझ गेस का? ए, तेलका दही कर तो हावे का? अरे बेवकूफ, यहाँ से करीबन 1500 किलोमीटर हे। 1500 किलोमीटर? अउ नहीं तो का रे पागल। त मोर जाना कैंसिल, ओ चौकीदार जाही। अरे नहीं जाना, ये तो सबसे ज्यादा पागल हे। दिमाग खराब हे, दिमाग। सुन किरण बेटी। हाँ बाबूजी। तो तैं कब जाय के तैयारी करत हस किरण? मैं तो आजेच निकलहूँ बाबूजी। ठीक हे, तैं आज तैयारी करत हस न किरण? हाँ बाबूजी। तो अपन कपड़ा वगैरह बैग में पैक कर ले किरण। ठीक हे बाबूजी। चौकीदार अउ मुंशी तोला डोंगरगढ़ रेलवे स्टेशन तक के छोड़ के आही। ठीक हे बाबूजी। ठीक हे किरण। अरे ये किरण। का होगे चौकीदार? अरे आ तो आओ। का होगे गा? सुन ना किरण। हाँ। त तैं वहाँ कहाँ रहबे वो? आई, मैं तो वहाँ कमरा लेहूँ चौकीदार। कमरा लेबे? आई हाँ गा। हमर घर में तो बड़े कस कमरा हे का वो। आई, तैं कइसन कमरा कथस चौकीदार? ओढ़े वाले वो। वइसन नइ कहँव गा। तो? खोली रहे एक रूम चौकीदार। रूम? हाँ। अभी मैं का सोचत रहे हँव, ये टूरी ल कहीं खजरी वजरी हो गिस होही, त बने कमरा ल ओढ़ही, अउ वो बने खजवाही कहत हँव। सुन ना किरण। हाँ चौकीदार। तोर बाकी कपड़ा लत्ता नवा घर में हे वो। हाँ गा। त चल ना जाके जोरबो। ले चल, चल। चौकीदार। ले चल, चल। अरे कहाँ वो गल्ला बाई? खाली भीतरी डहर। भीतरी डहर कथस? हाँ। लइका के जाए के तैयारी करत रहेंव सियान। होगे? अई तैयारी होगे, त हाँ। तैं जे काम में गे रहे, ते काम बनिस धुन नहीं बनिस हे? मोर तो बन गे वो। अई त लाने हस पैसा वो? लाने हँव। लाने हँव कथस? हाँ। लाने हस त दे ना, कतिक जाने रुक धरे रबे। के हजार लाने हस डोकरा? 50,000 हे। बने गने धुन नहीं हो? गन के लाने हँव। अई ले तैं घर में रहे रा। हाँ। मैं सूरज ला बला के लानत हँव। ले फट ले बुला के ला। अई सूरज, तोर जाए के तैयारी ला कर डरे हँव बेटा। अई आ ना बेटा, आ ना रे। हम कहाँ चल दे रहे बेटा? मैं गली गली खोजत रहेंव गा। मैं तो गाँव तरफ घूमे बर गे रहेंव माँ। अई, तैं घुमाई फिराई ल बंद कर बेटा। हाँ माँ। तैं पढ़ाई लिखाई में ध्यान दे कर गा। हाँ माँ। मैं जाए के तैयारी ल कर डरे हँव, तोर बैग ला लानत हँव गा। हाँ माँ। अई सूरज, तोर बैग गा। हाँ माँ। अई बैग में 50,000 पैसा ल डार दे हँव बेटा। खाना बना के डब्बा में डार दे हँव गा। आधा रास्ता में भूख लगही, निकाल के खा लेबे बेटा। ले माँ, मोर ट्रेन के टाइम होगे, मोला आशीर्वाद दे माँ। खुशी रह बेटा। आशीर्वाद दे बाबूजी। बेटा। सुनत हस सूरज? हाँ माँ। शहर के कारोबार, हिसाब से रबे, हिसाब से पढ़बे लिखबे बेटा। हाँ माँ। ए डोकरी डोकरा के नाव ला चला लेबे गा। हाँ माँ। अपन रास्ता में आबे, अपन रास्ता में जाबे। काकरो संग झन लगबे बेटा। हाँ माँ। सुनत हस बेटा? हाँ माँ। अई लागे झन काकरो नजरिया। मोर हीरा राजा, लागे झन काकरो नजरिया। मोर हीरा राजा, लागे झन काकरो नजरिया। लागे झन काकरो नजरिया। ओ, लागे झन काकरो। सुनत हस सियान? हाँ सियान। ए लइका घर में रहे त घर घर असन घर असन लगे वो। आज लइका घला छोड़ के परदेस पढ़े बर चल दिस। हाँ। घर घर असन नहीं लगे। नहीं लगे डोकरी। अइसन न काकरो बनी बूती में जाबो। हाँ। तब 50,000 करजा छूटबो डोकरा। हाँ। अभी में करगा खनई चलत हे। चल करगा खनई ले चल वो। चल। हाँ। कइसे करथस चौकीदार? हस किरण? हाँ। तैं हमला एकदम थका डारथस वो। आई, दिया मार किट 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 दौड़ात लात हस गा। तैं एक कन धीरे नहीं भागते। आई, त धीरे नहीं भगाते चौकीदार। आई, हाव का किरण? हाँ, मुन चौकीदार। सुन न किरण। ले सुना रे ता। आज जाए बर तो तैं जात हस वो। हाँ चौकीदार। फेर तैं हमला भुला जाबे। अरे नहीं भुलांव चौकीदार। ले प्रॉमिस कर। प्रॉमिस करत हंव गा। या नरम नरम लगिस रे। त टुरी के हाथ गरम रही रे। सुन न किरण। हाँ चौकीदार। तैं उहाँ जाबे। हाँ। त हमर मन बर का लाबे वो? आई का लेहूँ चौकीदार? ले ना, खाए वाए के लाते कथों। खाए वाए के लेहूँ? हाँ। ले मैं तोर बर पेठा लेहूँ चौकीदार। हट! वो पेठा झन लाबे। काबर लाबे? ये दे टूरा मड़ई के दिन खाय रिहिस हे। उइया। जइसने खाय रिहिस तइसने ओला दे रिहिस हे वो। पेठा नी लांव चौकीदार। झन लाबे। हाँ, ले मैं तोर बर जलेबी लेहूँ गा। हट! अरे जलेबी घलो झन लाबे। काबर चौकीदार? हमला चिपिर चिपिर लागथे। आई, त काला ला डारहूँ चौकीदार? वो लइका मन खाथे तेला वो। हाँ, मैं जान डरेंव गा। काला? तैं टकाटक कहत हस। कोई ठकाठक लगही तेला खाही दाई। ओला त मैं खाबे नहीं करों रे। अइसने लइका मन ला धरा देथों। खाबे बाबू, ए, मोसा दिस हे तबे मोसा हा। आई, त काला ला डारहूँ चौकीदार? वो 5 रुपया वाले वो। आई, ले न बता न त गा। बाबा जी, ठुल्लू। कइसे नानचुन लइका सन गोठियाथस चौकीदार? हमला भी बने चुर्रुस चुर्रुस लगथे वो। उही बने लगथे ना? हाँ। ले उहीच ला लेहूँ चौकीदार। त काला लाबे? बाबा जी के टुल्लू। ये तोर बैग ला धर। हाँ। अइसने कहत कहत जाबे। हाँ चौकीदार। अउ भुला जाबे ना। हाँ। तैं मन ओदे करके दुकान में बइठे रहबो। ले जात हंव ना। ले बाय। बाय। ले चल मन से। बचाओ, बचाओ, बचाओ। अरे ये चौकीदार। मुंशी। अरे का होगे यार? मोला तइसे लागथे रे। हाँ, हाँ, हाँ। दू ठन ट्रेन टकरा गे तइसे लागथे रे। दू ठन ट्रेन टकरा गे? हाँ। अरे देख रे किरण, चपका जाही रे। अरे देख, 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 देख। देख, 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 कइसे? तोर आँखी कान दिखथे, नइ दिखे, देख के नहीं रेंग सकस का? बड़े बड़े आँखी तोड़े नहीं दिखेगा। अच्छा, पहिली तैं धक्का दे। अच्छा, समझ चल, बइगे, बइगे, रहन दे, रहन दे। चल, अरे चल, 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 रहन दे, रहन दे। रहन दे। भइगे, रहन दे, रहन दे, रहन दे। मुंशी। काय जी? ये मन का वाले हवे जानथस? का वाले जी? ये मन तो सेटिंग वाले रे। ओमन सेटिंग वाले नोहे रे। हाँ? ओमन शूटिंग वाले, शूटिंग। हाँ, ये मन शूटिंग वाले। ता? ये मन जइसने सोई ना। हाँ। एकर सामान मन भर भर ले उलदिस होही जी। बिहा बाजिस होही। त कस यार चौकीदार। हो। ये मन शूटिंग वाले कथस। हाँ। अउ ये मन पहिने हे करिया करिया। हाँ। ये मन पक्का नाग नागिन के शूटिंग करइया होही करे। त हमन एक काम करथन। अरे का काम जी? हमन दोनों कोई बीन बजाबो। तहान ये मन अटियाही। ओए, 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 ओए। जानथो, जानथो, आजकल के लड़का मन जहाँ खूबसूरत लड़की देखथो ना, पीछू पड़ जाथो। देखिए संगवारी हो, आजकल के लड़की मन भी कोई कम नहीं रहे, जहाँ स्मार्ट लड़का देखथे ना, वहाँ पाछू पड़ जाथे। चल, चल, रहा दे, रहा दे। तोर जइसे लड़का सन का मुँह लगहूँ, तोर सन तो मुँह लगत लगत ना मोला पानी प्यास लग गे, थोड़ा पानी पी लेथों दई। अउ भगवान कसम संगवारी हो, ये टूरी मोला तीर ले आके कन देख ले कतिस ना, त मैं एक गुंडी पानी ल भर देतेंव जी। अउ माँ कसम संगवारी हो, ये टूरी मोला तीर ले आके देख ले कतिस ना, हाँ? मैं चुल्लू भर पानी में डूब मरतेंव। मर जा। नी मरों रे, जिए के अभी। देख रे, कौन से? अपन महाराष्ट्र बॉर्डर से निकलकर इस इलाके में पहुंचे हैं। मनसे। काय जी? ये कोन हरे जानथस? अरे कोन हरे जी? मोला ट्रेन के ड्राइवर हे तइसे लागथे रे। ये ट्रेन के ड्राइवर हे? हाँ। मतलब कोयला ल डरा डरा तपने डरा गिस होही यार। तेकर सेती पूरा करिया हे। पूरा करिया हे बिलवा। और अपन कका मारना, काटना और लगे तो अपने खंजर से खल्ला। मनसे। काय जी? ये मरइया कटइया करे। मरइया कटइया हे? हाँ। देख के रबे रे। है, तोर पेट ला लुका। लुकाहूँ, लुकाहूँ एला। हो, तो हमने सुना है कि छत्तीसगढ़ के लोग बहुत ही भोले भाले होते हैं और हमने ये भी सुना है कि इस गांव के लोग बहुत अमीर लोग हैं। अगर अपन किसी के घर में घुस जाए तो वहां से रुपया, पैसा, माल, खजाना जो भी मिले, उसे गठरी मोटरी में बांधे और 9 2 11। मनसे। काय जी? ये चोर हे तइसे लागथे रे। ए, चोर हे? हाँ। अरे देख रे, दाऊ घटा खुसर। अरे देख, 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 देख। देख, देख, देख। चल जालिम सिंह, चल कर देख। ओह my God! वो सुनसान रास्ते पर अकेली लड़की। चुप हे! ये लकड़ी नोहे, टूरी हे, टूरी। अउ ये टूरी मन के बीच में बइठे ते टूरा हे, टूरा। टूरा ताय करे। आय, आय। आय। टूरी मन के बीच में बइठे टूरा हा। वो तो दिखने में तो लड़की बहुत स्मार्ट लग रही है, मालूम होता है कि ये बहुत बड़े घराने की लड़की है। अरे ये चौकीदार, ओए। ये टूरी काला देख दिस, वहाँ बड़े घराना कथे रे। मेकअप करके आए ना रे। अच्छा, मतलब 250 के मेकअप हे। अगर अपन इस लड़की को उठा लेते हैं ना, तो इसका बाप तो हमें माला माल ही कर देगा। मोला तो नी लगे जी। भगवान कसम महूँ ल नी लगे। ये बठवा गटर के हा, ये लंबी टूरी ल उठा डारही जी। नहीं उठा सके। वो कर बोतल गिर जाही। चल जालिम सिंह, आजमा कर देख। अरे वो लड़की। का होगे? ओह my God! ओ, पैर को देखो तो माधुरी लगती है। अरे ये चौकीदार। ओए। एकर काला देख के माधुरी लगथे कथे रे। पाँव पर लेथों रे। हाँ रे, पाँव पर रे। फेर मोला जूता चप्पल कस लागथे रे। भाग बे, बछात हे। पैर को देखो तो माधुरी लगती है और शकल को देखो तो भगवान की कसम श्री देवी लगती है। अरे ये चौकीदार। ओए। अरे पैर को देखो। देखो। तो करिया कुकुर लगता है। लगता है। अरे पैर को देखो। देखो। तो करिया कुकुर लगता है। लगता है। और शकल को तो देखो जरा। हाँ? इस गांव का खजवाहा कुकुर लगता है। चल जालिम सिंह, आजमा कर देख। अरे वो लड़की। का होगे? क्या तुम मेरी पटरानी बनेगी? मैं तोर काबर पटरानी बनहूँ? ते अपन रास्ता जा, मैं अपन रास्ता जात हूँ। Stand up! ए, खड़े हो रे, ए, खड़े हो, खड़े हो। पागल छोकरी, अपन को नहीं जानते? अगर अपन का नाम सुनेगी ना, यहीं फड़फड़ा कर मर जाएगी। तो सुन लड़के, अपन का भी नाम डाकू के साथ डाकू जालिम सिंह है। मुंशी। काय जी? एकर नाम ला का जाली फाली कथे रे? जाली फाली नहीं कहा रे। तो? जालिम लोसन कथे। खजवा रे। हल्का से लगा रे। ओ, तो लड़की ऐसे मानने वाली नहीं है दोस्त, इसके साथ जबरदस्ती ही करना होगा। और जालिम सिंह को ये पसंद नहीं कि जालिम सिंह किसी के सामने झुकेगा नहीं। हमन तो ऐसे निहार लेथन। अइसने बात करत हन ना रे हमन ह। अरे वो लड़के। का होगे? अरे चल मेरे साथ। मेरे साथ बाबा चल। देख रे, देख, देख रे। या टिचका, या टिचका, या टिचका। बचाओ, बचाओ। अरे मुंशी! काय बे? जल्दी आ मुंशी! मोला तो चोर धरे हे रे। चोर ला मैं धरे हंव मुंशी। चोर ला ते धरे हस? हाँ। त मोला कोन धरे हे बे? या। हाँ, मैं चोर ला पोटार के धरे हंव कहत हंव। त बने साइज ला देख के नहीं पोटारते रे। वहू मोटा रहिस रे। ओकर दूसरा वाले रे, मोर रेडीमेड वाले। अरे ओ लड़की। का होगे? ये तोर बैग हे का? हाँ, ये तो मोर बैग हरे। ये ले कोई चोर लेके भगत रहिसे। Thank you. Thank you के कोई बात नहीं मैडम, अगर तोर जगह कोई दूसरा लड़की भी रहतिस ना, तो मैं ओकर यही मदद करतेंव मैडम। मैं भर तो नहीं पतियाऊँ जी। भगवान कसम, महूँ नी पतियाऊँ। मैं भर नहीं पतियाऊँ। महूँ नी पतियाऊँ। अबे हमर बैग रहतिस ते खुद ही नहीं देतिस। नहीं देतिस। धरतिस अउ सीधा भगा जातिस। फेर मामला टूरी के हे ना। त काबर नहीं दिही? देबेच करही, देबेच करही। देखा तो बहनी हो। कदे कन ला पहने साई? पहले भुला गेंव मुंशी। जाओ पहन। ए, टूरी चप्पल हे। त दू तीन ठन हुरास हे। एकदम स्मार्ट लगत हे ना बहनी हो। हावे ना? मोला कहाथे वो, मोला। मोला कहाथे वो, मोला। एकर का नाम हे, पूछ लेंव का या? पूछ, पूछ। पूछ लेंव ना? पूछ ना। ले पूछ लेथों। सुनत हस? हाँ मैडम। मैं एक बात पूछों का? पूछ ना मैडम। तोर का नाम हे? मोर नाम के हे मैडम? हाँ। मोर नाम तो सूरज हे, सूरज। ओ, ये सूरज, ये सूरज। एकर तीर में झन जाबे वो, जर जाबे नहीं भुंजा जाबे। मोर नाम तो पूछेस मैडम। हाँ सूरज। पर तोर का नाम हे मैडम? ते मोर नाम जानना चाहत हस सूरज? हाँ मैडम। मोर नाम तो किरण हे, किरण। मुंशी। काय जी? ये टूरी कैसन वाले किरण कथे रे? वो बुगुर बागर वाले। वो चिमनी बत्ती। चिमनी बत्ती नहीं। हाँ। अरे वो जइसने चाइना मार रे। नहीं चले। हमर डहन नहीं चले। जतना सुघर सूरज के नाम हे ना, ओतना सुघर एकर सूरत हे, एकर बोली हे। मैं तो सूरज ला जब ले देखे हों ना, तब ले मोला मया हो गे, अइसे लगत हे। अउ जब ले मैं ये टूरी ला देखे हों ना, तब ले कैसे कैसे लगत हे। चौकीदार, जब ले ये दोनों झन ला संघरा देखे हों ना, मोर पूरा चोरो बोरो हो गे तइसे लागत हे। कते डहन हे जी। अरे वो वाले चोरो बोरो नहीं कहे हों रे, ये मेरा दिल का टुकड़ा टुकड़ा हो गया यार। अरे टेंशन झन ले मुंशी। काबर जी? अरे फेविक्विक में चिपका देबो। चल एक नाम बेटा। हाँ। आई, सूरज ला मैं अपन मया के इजहार करके देखथों, मान जाही तब तो ठीक हे। अपन मया के इजहार कर देंव का या? कर देंव ना? मान जाही। हाँ। अब कुछ होइस ना दाई हो, ते एकरे नाम लेना हे। इही मन, हाँ, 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 कहाथे ना। एक काम करबो रे। हाँ? बिहने जवार बइठका सेकलाक जाबो निकर मन बर। जा, बीड़ी उड़ी के व्यवस्था कर। ऊपर जाओ, ऊपर। सूरज ला अपन मया के इजहार कर देथों। सुनत हस सूरज? हाँ किरण। मैं एक बात बोलों का? बोल ना किरण। ते इनकार तो नहीं करबे ना? पहली बोल तो सही। सच में नहीं करस सूरज? बोल ना किरण। बोल देंव ना? बोल ना किरण। सुनत हस सूरज? हाँ किरण। I love you Suraj. I love you Mangsa. पूरा पोंडा पोंडा कर दूंगा गोलू। का होगे जी? का होगे? ए डहन आ, ए डहन आ। कस रे? तोला मोरे मुंह गंदा करे बर मिलिस हे? तो टूरी टूरा के मुंह गंदा करत हे रे। अरे यार। हाँ? अइसे काबर सूरज? तोर रास्ता अलग, अउ मोर रास्ता बहुत अलग हे किरण। अइसे का बात हे सूरज? ते बहुत बड़े घर के लड़की नजर आथस किरण। हाँ। अउ मोर बाबूजी कोई दाऊ जी से 50,000 कर्जा लेके मोला रायपुर कॉलेज कराए बर भेजे हे किरण। सुनत हस सूरज? हाँ किरण। मया म गरीबी अमीरी ला नहीं देखे सूरज। तोर सोच हे किरण, पर बाकी दुनिया वाले के सोच बहुत अलग हे किरण। वाह रे सोच वाले। मुंशी। काय जी? ये टूरी मोला कहितिस ना। हाँ। त सीधा तरिया पार में लेगतेंव रे। अरे, शिव मंदिर में बिहाव कर लेतेंव कथों जी। त ओसने नहीं कहस यार। हाँ? अलकरहा बात, तरिया पार कथस। फेर सुनत हस चौकीदार? हाँ, ओए। अरे वइसन बात नोहे। हाँ? तोला पता हे? हाँ? ये टूरी अउ टूरा ल पटा नहीं सकत रे। हाँ? त ये मन ला पटाए के तरीका बताओं का? अरे बता तो। अरे सुनत हस? ओए। अरे होठ फटा है तो बोरो प्लस लगा लो। लगा लो। अरे होठ फटा है तो बोरो प्लस लगा लो। लगा लो। अउ ये टूरा नहीं पटा तोला छोड़। हाँ? वो कोंटा वाले डोकरा बबा ल पटा लो। अउ ते पढ़ाई के बात करथस न सूरज। हाँ किरण। पढ़ाई तो अपन जगह म रही, हमर मया तो अपन जगह म रही सूरज। पर मैं अपन माँ बाबूजी ला धोखा नहीं दे सकूँ किरण। त ते मोर से मया नहीं करस ना? नहीं किरण। सच में नहीं करस सूरज? नहीं किरण। सुनत हस सूरज? हाँ किरण। रेत की जरूरत रेगिस्तान को होती है सूरज। अजी रेत की जरूरत रेगिस्तान को होती है सूरज, और प्यार की जरूरत हर एक इंसान को होती है सूरज। मुंशी। काय जी? ए, रेत के जरूरत तो घर बनइया मन ला होथे का जी? ओ टूरी पागल हे ना, नहीं जाने। नहीं जाने। फेर सुनत हस? ओए। ए डहन आ तो। हाँ? ये मिले हे मोला तेला A1 कथे का रे? हाँ जी। त सुनत हस? ओए। ये मिले हे मोला एक ठन A1। हाँ। ओला के के झन ला बांटों? बांटों। ये मिले हे मोला एक ठन A1। हाँ। ओला के के झन ला बांटों? बांटों। अउ ये टूरी अउ टूरा ल पसंद करत हे। हाँ। त का ये मैं खंभा ल चांटों? पर मैं तोर से मया नहीं कर सकूँ किरण। त ते मोर से मया नहीं करस ना? नहीं किरण। सुनत हस सूरज? हाँ किरण। मैं लास्ट बार पूछत हँव सूरज, ते मोर से मया नहीं करस ना? ते कितना बार भी पूछ मत किरण, मोर यही जवाब रही कि मैं तोर से मया नहीं कर सकूँ किरण। सुन ले सूरज। हाँ किरण। अगर आज ते मोर से मया नहीं करबे ना, त मैं तोर नाम लेके जहर महुरा खा के या तो पेड़ में फांसी लगा। टट्टा टट्टा बइला कट्टा डहन जाही। ए मन पानी टंकी डहन जाही का? अरे नहीं जाए। काबर जी? काबर कि कांसड़ा ला त मैं तीरे हँव। ते तीरे हस? हाँ? त मैं काला आवा, मैं दूसरा ल तीर देहूँ यार। रहा, ये मन ला त मैं समझात हँव। फांसी डोरी झन लगा टूरी। टूरी। न तहूँ फांसी डोरी झन लगा टूरा। टूरा। तुँहर सेती ना। हाँ? ये टेटका चौकीदार फांसी लगे हे। नहीं किरण, अगर ते मोर नाम लेके फांसी या जहर महुरा खा के मरहूँ कथस ना किरण। हाँ सूरज। ये बोझ मैं अपन सर पे नहीं उठा सकूँ किरण। सुनत हस किरण? बोल ना सूरज। अगर ते सात जनम तक मोर साथ निभाए के वादा करबे ना किरण, हाँ। तब भी मैं तोर से मया कर सकत हँव किरण। सुनत हस सूरज? हाँ किरण। ते तो सात जनम कथस सूरज। हाँ किरण। मैं तो तोर हर जनम साथ निभाए बर तैयार हँव सूरज। मुंशी। काय जी? ये टूरा सात जनम कथे रे। हव का? मैं तो वहाँ 14-15 जनम निभाए तैयार हँव। हस रे चौकीदार। अरे 14-15 जनम कोन निभाए जी? हाँ? मैं तो एके जनम में निपट जाहूँ। त सुनत हस किरण? बोल ना सूरज। अरे पतझड़ से फूल गिरते हैं पर उठाते हैं कोई कोई किरण। हाँ सूरज। अरे पतझड़ से फूल गिरते हैं पर उठाते हैं कोई कोई किरण। हाँ सूरज। प्यार तो सभी करते हैं पर निभाते हैं कोई कोई किरण। वाह रे प्यार करइया हो। अरे सुनत हस जी? अरे फूल गिरथे तेला रास्ता कथे का? कथे जी। त सुनत हस? अरे जेन रास्ता में चलथों, चलथों। वो रास्ता ल पथरा घलो हट जाथे। हट जाथे। अरे जेन रास्ता में चलथों, चलथों। वो रास्ता ल पथरा घलो हट जाथे। हट जाथे। अब एकर सरी छोकरी का? हाँ। मोर सन तो डोकरी मन घलो पड़ जाथे। सुनत हस सूरज? हाँ किरण। अजी गुल तो गुल को पसंद करते हैं, किसी गैरों को नहीं। अच्छा। वाह, वाह। अजी गुल तो गुल को पसंद करते हैं, किसी गैरों को नहीं। वाह, वाह। हम तो तुम्हें पसंद करते हैं सूरज, किसी और को नहीं। अरे रहा ले। हत रे रोगही रोगहा हो। अरे मनसे। काय जी? अरे पत्ते हिलते नहीं, हवा हिला देती है। हवा हिला देती है। अरे पत्ते हिलते नहीं, हवा हिला देती है। अरे लड़के बिगड़ते नहीं मेरे दोस्त, ऐसी लड़कियां बिगाड़ देती है। बिगाड़ देती है। तोर मया के मारे रे, मया के मारे। मोर जिंदगी होगे रे बइहा तोर, मने मया के करे चतैया दो। पीके पीरित के पानी म संवर गे जिंदगानी, तोरे रंग बरन सरबो। तोरी मया के मारे, तोरी मया के मारे रे, तोरी मया के मारे। जग पीरित के भागे बही मोर, प्रीत माया के बांधे के तैं डोर, मोर हिरदय जुड़ा गे तन मन हरिया, बस माया के घटा घन घोर। तोर माया के मारे, तोर माया के मारे रे, तोर माया के मारे। जिनगी के भेद मेरे सपने तो जानेंव, गर भगवान ममा तेला मारी डारेंव। हाँ, होगे तोरे मया के दीवानी तोला जानेंव, सुख दुख साथ जिनगानी तोला मानेंव। संगी सुरता के मारे रही डोर, कहूँ लागे नहीं मन बिना तोर। मोला हरदी माला कची अंगी अंगी में बसत आई दिन मिलन डारी संगी मोर। तोरी मया के मारे, तोरी मया के मारे, तोरी मया के मारे। मन में मोर सरबस तोर होगे, आस नहीं जिंदगी म तैं मोर होगे। छोड़ के पीरित निर्मोही झन होगे, सुख के अगर चाहे दुख होगे। तोर नाव रट मन खोर को, कहवत आवत रेंग खो। सुध बुध पतरा के मोर मन बइहा, इतना की तोर अचर के हो। तोर माया के मारे, तोर माया के मारे रे, तोर माया के मारे। तोरी माया के मारे रे, तोरी माया के मारे, तोरी माया के मारे रे, तोरी माया के मारे, तोरी माया के मारे रे, तोरी माया के मारे, तोरी माया के मारे रे, तोरी माया के मारे। तोर माया के मारे रे, तोर माया के मारे। आए। मोर संगवारी कर फोन लगा बुलात हँव। रहा रे बाबू रहा, मैं अभी फोन लगा बुलात तुँहर मन बर। मजाक समझव का तुमन यार? हेलो, हाँ भाई सुन, जल्दी सामान लेके पहुँच। अरे बंदे लोग घुसा हे, जल्दी सामान लेके पहुँच। हाँ, इधर ट्रैक्टर खड़े ते करा गऊ। अब्बड़ कसे भी। कइसे करथस रे? या। जो करना है कर लो, मेरे मम्मी पापा लोग सब जानते हैं। बेबी तू निकल, मैं हूँ भाई को साथ, तू निकल। एक काम कर बेबी, मेरा बंदूक लान बेबी, मेरा बंदूक। अभी तूपता हूँ इन लोगों को। ये लो बेबी। Thank you baby. हाँ। बेबी, तेरा बेबो किसी से कम नहीं, और तेरा बेबी के सामने आए ऐसा किसी में दम नहीं। बिच्चू, कइसे जी, तुमन ला हमरे गांव मिलिस हे, वो भी मंदिर करा? ये हट। अरे मन से। काय? भारी मजा आ गे। भारी मजा आ गे। अउ दाऊ ला बताओ ना। हाँ। दाऊ हमन ला इनाम दिही। इनाम दिही? हाँ। अरे का इनाम दिही जी? वो चप्पल फाड़ के। जा फाड़ और पूरा गांव भर के चप्पल ला। चप्पल फाड़ के नहीं रे। हाँ? छप्पड़ फाड़ के पइसा दिही। अरे वो दाऊ कहीं ला फाड़े। पइसा से मतलब। मतलब। चल दाऊ घर चल। सुनत हस किरण? हाँ सूरज। बात ही बात में कब रायपुर पहुंच गे पता नहीं चलिस किरण। हाँ सूरज। चल किरण, तोरो कॉलेज के टाइम हो गे, अउ मोरो कॉलेज के टाइम होय बर जाथे किरण। सूरज, बहुत टाइम हो गे, ले जा। सुन तो किरण, तोला जब भी टाइम मिलही, ते मोर साथ मिले बर तो आबे ना किरण। जरूर हो सूरज। बाय किरण। बाय सूरज। बाय किरण। बाय सूरज। ये दाऊ जी। अरे काबर चिल्लावत हव रे? ये तोरे मया के मारे रे। मोर जगह कइसे झूठ बोलो बेटा? मोला अभी भी मोर कान में विश्वास नहीं होत हे माँ। तैं अपन महतारी के बात ला विश्वास नहीं करस, त तैं काकर बात ला विश्वास करबे सूरज? माँ, तैं चिंता झन कर माँ, मैं बाबूजी ला जरूर छुड़ा के लाहूँ माँ। कइसे चिंता नहीं करूँ बेटा? तैं नादान बालक तोर बाबूजी ला कइसे छोड़ा के लाबे? अबे नादान बालक रायपुर में पढ़ लिख के बहुत समझदार हो गे माँ। मैं तोर से वादा करत हूँ माँ कि जब तक बाबूजी ला ए घर में सही सलामत नहीं लाहूँ ना माँ, तब तक मैं घर में कदम नहीं रखूँ माँ। जाए बर जाबे ओ घर में हिसाब से जाबे बेटा, नहीं त ओला मार डारही गा। नहीं माँ, ले माँ, मोला आशीर्वाद दे माँ। खुशी रह बेटा, जल्दी से आ जाबे सूरज। हाँ माँ। लगथे दाऊ के हवेली ए, एक बार दाऊ ला बुला लेथंव। दाऊ, अरे ओ दाऊ। ए! काकर घर के लइका रे? मुहाटी में आके कांव कांव करत हे। एकात रहा पर दे लगे तइसे लागथे। तेरे कहीं के लइका। ये तो बछरू ए दाई हो। अरे का होगे जी? मोला दाऊ से काम हे। अरे का काम हे? मोला दाऊ से काम हे, बोलो ना। अरे का अरे दाऊ ला बुला। साले ना चुपेंद्र, मोला चमकत हे। मुंशी कर ले घुट will दी, दाएं, दाएं। ए, कोला धाय धाय मरवाथस तेहा रे? अरे मुंशी। काय जी? वो बछरू आहे जी। बछरू आहे? त ते बछरू के फुर्ती नहीं हस रे। वो बहुत कूदत हे ना। बहुत कूदत हे। हाँ। रहा, ये बछरू ला त मैं हा देखथों। कस रे बछरू? ए! वो तोला बछरू नजर आथे रे? अरे वो बछरू के तो हा दू ठा गोड़ हे रे। तई दू ठन गोड़ वाले ज्यादा कूदत हे। यही ज्यादा कूदत हे। हाँ। रहा। कस रे बछरू, हमर दाऊ घर आके काय काय करथस जी? त मोला दाऊ से काम हे त कोला बुलाहूँ? अरे का काम हे हमला बता। तै कोन हरस? अरे मैं दाऊ के मुंशी हूँ मन से। अच्छा, मतलब दाऊ के नौकर हरस। छी, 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 छी। एकर तो कोई इज्जते नहीं हे। काकर इज्जत नहीं हे रे? अरे मुंशी। काय? तोला नौकर कथे रे। मोला नौकर कथे? वो गोबर माटी साफ करइया। अरे कस रे, अरे मैं गोबर माटी साफ करइया नो, अरे लिखा पढ़ी एकरे मन से, मन से। त का होगे, दाऊ के पैसा में तो पलत हस ना। त का फोकट में करों? त जा तो बकवास नहीं, दाऊ ला। अरे, अरे जब क्या तब के काय काय करत हस? अरे का नाम हे तोर रे? मोर नाम सूरज हे। सूरज, अरे भाग रे। अरे ये चौकीदार। हुआ? ये सूरज अउ सूरज कथे रे। हाँ? तेकरे सेती मोर पाछू डहन तात तात लगत हे। त मोला पहिली ले जरूरत रहिस हे। अरे बुता के रख ना, रावण मारबो ते दिन काम दिही। अरे कस रे, ते सूरज ओ सूरज कथस, अरे काकर घर के ते हरे? मैं नारायण के लड़का हूँ। नारायण के लड़का हस? हो। ओकर टूरा हस? हो। ओकर पिला? अरे हाँ। अरे हाँ रे, इही मुंशी लुकाय हे तोर ददा ला। कोन लुकाय हे बोले? कोन लुकाय हे? ले मार, ले मार। अब बोल, अब बोल बच्चू। दोनों कोई लुकाय हन जी। तब ओकर टूरा ल काबर बताथस जी? त ओकर लइका हे त नी बताबो जी। अगर ओकर लइका जान गे ना, हाँ? तो इहीच बंदूक में दोनों झन ला भूंज डारही। एला दे, लुका देथों। लुका, लुका। ए चौकीदार, मैं जाके दाऊ ल बताहूँ का जी? अरे बता ना। मैं अभी जात हूँ। दाऊ जी, अरे ए दाऊ जी। अरे का होगे, काबर चिल्लात हस रे? नारायण के टूरा हे दाऊ जी। का बोले? नारायण के टूरा हे। अरे देखो, अरे हरामखोर, नारायण दास तो हमर यहाँ हे, तो कहाँ से ओकर टूरा ही रे? हाँ, नारायण के टूरा हे कथे दाई हो। काली छट्ठी मनाबो रे। वाह रे डिंग चिका वाले, ये दोनों झन के देखे त मोर दिमाग खराब हो जाही तइसे लगथे। ये दाऊ ला कथों नारायण के टूरा हे, त नारायण दास हमर घर हे त कहाँ ले ओकर टूरा ही? ओला गुड्डू के मौसी वाले सूझ गे। अरे ढान आज। ओ? अरे ओकर के लास्ट वाले दुकान में जाबे। जहूँ। अब 1 किलो गुड़ लानबे। गुड़ लाहूँ। 1 किलो सोंठ लानबे। सोंठ लाहूँ। अउ मस्त यहाँ चाकर लोंदी आबे। हाँ। अउ दाऊ के मुंह में लेके गोंद देबे। वाह रे हराम। हे मौसी। काय? साफ साफ बता, का बात बोलना चाहत हस ते? दाऊ जी। हाँ। अरे जेन लइका रायपुर पढ़े गे रिहिस नहीं? हाँ, हाँ। अरे वो लइका हे। अरे तो कहाँ हे वो हरे? उदे, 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 उदे। अच्छा। राम राम दाऊ। राम राम। मोर बाबूजी कहाँ हे दाऊ? अरे वाह रे वाह, तैं तो अइसे पूछत हस कि मैं तोर परिवार के जिम्मेदारी ले हूँ। मोर माँ बोले कि तुमन मोर बाबूजी लाहू करके। अच्छा, अपन माँ ऊपर तोला इतना भरोसा हे? हाँ दाऊ। इतना विश्वास हे? हाँ दाऊ। तो तोर बाबूजी करे का हे पता हे तोला? मोर यहाँ से 50,000 रुपया कर्जा ले गे हे। कर्जा तो कर्जा का, मोर यहाँ कदम नहीं रखे हे। अरे हो सकथे कि तोर बाबूजी कर्जा के डर में कहूँ फांसी लगा के। दाऊ, मोर बाबूजी कभी भी ऐसे गलत काम नहीं कर सके दाऊ। मोर बाबूजी के ईमानदारी की मिसाल तो पूरा गांव देथे अउ तुम मोर बाबूजी पर गलत इल्जाम लगात हो। वाह रे ईमानदार के औलाद। वाह। अपन बाबूजी ऊपर तोला इतना भरोसा हे ना? हाँ दाऊ। इतना विश्वास हे? हाँ दाऊ। तो का अपन बाबूजी के करे हुए कर्जा ला चुका सकबे? हाँ दाऊ, मैं आपके घर में काम करूँ अउ अपन बाबूजी की ईमानदारी पेश करूँ दाऊ जी। अच्छा, ए मुंशी। हाँ दाऊ जी। ये लड़का हमर यहाँ काम करहूँ बोलत हे। हाँ। अउ अपन बाबूजी के करे हुए कर्जा ला चुकाहूँ बोलत हे। हाँ, हाँ। अउ ओला ऐसे कुछ काम बता ताकि हमर कर्जा चुका जाए। दाऊ जी। हाँ। अरे मोर कर एक ठन एक नंबर काम हे। ये हमर जतिक भी दाई दीदी भाई बहिनी मन बैठे ना, हाँ। ये मन नवरात्र चलत हे। हाँ जी। त सबके मछरी कोतरी खवई अतरे हे। तेकर जुगाड़ करे बर काकरो डबरा ल छितवांव मैं हा। अरे हरामखोर, अरे तोला कुछ काम अउ नहीं सूझे? त तें हा बता ना। एक काम कर मुंशी। काय? किरण बेटी रायपुर से फोन लगाय रहिसे। हाँ, हाँ। कि बाबूजी मैं कल घर आत हों करके। हाँ। ये लड़का ला किरण ला लाय बर भेज, डोंगरगढ़ के रेलवे स्टेशन में जाही, 4 नंबर प्लेटफॉर्म में गाड़ी रुकही, ऊंहचे किरण उतरही। ऐसा? हाँ। मैं अभी बता देत हूँ। बता ओला। अरे सूरज। हाँ मुंशी। अरे तोला हमर छोटे मालकिन ला लाय बर रेलवे स्टेशन जाय लगही। ऐसे का? ले तो जाथों मुंशी। ले जा। हाँ, हाँ। अउ सुन। हाँ दाऊ जी। ये लड़का ला हाँ? बिल्कुल कैमरा में कैद रखना है। अरे बिल्कुल दाऊ जी। हरामखोर। हाँ। कहूँ काम के डर में घर मत भग जाए। अरे बिल्कुल दाऊ जी। बिल्कुल कैमरा के अरे चल मत से। चल रे, चल रे। ये तोरे छाया। अउ ये तोरे चड्डा। ये तोरे चड्डी। मार गारी खवा देबे का रे। मुंशी। काय जी? अरे टूरी तो बम हे रे। बम हे? हाँ। अरे भाग रे, भाग रे, भाग रे। अरे इकडे आ रे भाऊ, इकडे आ। काय? अरे इसको क्या फूटने वाला समझत है क्या रे? त का पोके वाले? अरे ये बोले तो टूरी बहुत सुंदर हे कथों। ओ, हाँ। मतलब आइटम बम का गोला। हाँ, गोला। इसे देख कर दिल मेरा डोला। कैसा डोला? डोला, डोला। बोला, बोला। मुंशी। काय जी? ये टूरी का वाले जानथस? अरे का वाले जी? ये टूरी पक्का रील बनैया होही। रील बनैया? ओ। अरे वो कैसे जी? अइसे मोबाइल ल निकालही। निकालही। तहन का कही जानथस? का कही? पतली कमरिया मोरे हाय हाय हाय, तिरछी नजरिया मोरे हाय हाय हाय, गहरी बदरिया मोरे हाय हाय हाय, पतली कमरिया मोरे हाय हाय हाय, हाय हाय हाय। ए, वाह रे हाय हाय करैया। अरे वो हाय हाय करैया नोहे। त? अरे ये कोने बताओं? कोने? ये टूरी पक्का मंजन बेचैया होही रे। तेकर सेती ओंठ लाले लाल। ओकर बेग लाले लाल। हमला का करना हे दउआ? हमला तो टूरा सूरज देखना हे। अब वो टूरी ल देखना हे। हाँ, चल। चल। चल दई, मोर बाबूजी ह तो बोलिस, ट्रेन ले उतरबे बेटी, अउ बिजली खंभा कर खड़े रहबे कहिके, नौकर ला भेजहूं कहिके, नौकर तो कोई डहान दिखाई नहीं देत हे, लेकिन बिजली खंभा तो इही हरे, इही जग जाके खड़े रथों। मुंशी तो बोले कि ओकर मालकिन रायपुर से आथे करके, अउ बोले कि स्टेशन के 4 नंबर प्लेटफॉर्म में खड़े हे करके। इही दिखत हे कनटिपटा हीरोइन टाइप। का पता इही दाव के लड़की होही, एक बार पूछ लेथंव। ए, सुन तो। काय होगे राजा? सुनाथस? सुना ना। हत रे मायावती, ओ तोला नहीं कहत रे। त? ओ तोर पाछू वाले ल कहत हे। अपन आप ला श्रीदेवी समझथस का रे? नहीं। ओकर तो मेछा नहीं रही, तोर तो मेछा हे रे। आई, ये तो सूरज के आवाज असन लगथे, कहीं सूरज तो नहीं होही ना? एक बार देख लेथों। सूरज, तैं? किरण, तैं? तोर मया के मारे रे, तोर मया के मारे। मुंशी! काय? वो दिन वाले रे। अरे कते दिन वाले रे? ओ सेटिंग वाले रे। ओमन सेटिंग वाले नो रे। हाँ। अरे ओमन शूटिंग वाले, शूटिंग। हाँ, ओसने वाले। ता? हाँ। फिर यार, वो दिन के तो आज दूसरा शूटिंग वाले रहिसे। हाँ। अउ आजकल देखथों तो लैला में टिप टाप हे यार। हाँ, ये मन का वाले जानथस? का वाले? लैला मैं लैला, ऐसी हूँ लैला, फिर तो बता दे मुझसे मिलना अकेला। अरे यार, तू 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 वाले, मैं कुकुर हों रे, तू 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 करत हस। खाली स्थान के पूर्ति करों कथों जी। अरे, हाँ? ते ये डहन पूर्ति कर। हाँ? मैं आगू कोती पूर्ति करहूँ। तेरे कहीं के टूरी टूरा हो, ये है। नाक ला नी कोचकते रे। हैं? रेमट निकल जाही। हैं? सूरज? हाँ, किरण। तैं यहाँ का का करत हस सूरज? मैं तो दाऊ जी घर नवा नवा नौकर लगे हूँ किरण। का? हाँ किरण। ते हमर घर नौकर लगे हस? हाँ किरण। तोला अइसे का चीज के कमी सूरज, ते हमर घर नौकर लगे हस? तोला तो पता ना किरण कि मोर बाबूजी को दाऊ जी से 50,000 कर्जा लिस करके। हाँ सूरज। वो दाऊ जी तोर बाबूजी किरण। ये ते का बोलत हस सूरज? हाँ किरण, वो 50,000 कर्जा ला मोर बाबूजी नहीं पटा सकिस ना किरण, त तोर बाबूजी मोर बाबूजी ला बंटी बना ले किरण। नहीं हो सके सूरज। अइसे हो चुकी किरण, अगर तोला मोर बात में विश्वास नहीं किरण, त मोला छोड़ सकथस किरण। अइसन झन बोल ना सूरज। तोला मोर बात में तो विश्वास नहीं किरण? हाँ सूरज। सुनत हस किरण? बोल ना। अगर तैं घर तरफ जाबे ना किरण, अउ तुम्हर घर कोई सियान असन दिखही ना किरण, त मोला जरूर बताबे किरण, हो सकथे मोर बाबूजी हो किरण। ठीक है सूरज, मैं अपन घर जाहूँ, हमर घर में कोई भी सियान असन होही ना, त मैं तोला देख के जरूर बताहूँ सूरज। चल किरण, रास्ता बहुत लंबा है, तोला जात जात पूरा बात बतात हूँ किरण। मोला तोर बर, मोला तोर बर लगे हे बानी वो, बर लगे हे बानी वो, मोला तोर बर लगे हे बानी वो। अभी उमर हवे नादानी राजा जी, मोरी आवा सुना जवानी राजा जी। मोला तोर बर लगे हे बानी वो, मोला तोर बर लगे हे बानी वो। अभी उमर हवे नादानी राजा जी, मोरी आवा सुना जवानी राजा जी। नहीं पर छोड़ो नहीं कुर्बानी हवे, कुर्बानी हवे। अभी उमर हवे नादानी राजा जी, मोरी आवा सुना जवानी राजा जी। मोला तोर बर लगे हे बानी वो, मोला तोर बर लगे हे बानी वो। अभी उमर हवे नादानी राजा जी, मोरी आवा सुना जवानी राजा जी। मोला तोर बर लगे हे बानी वो, मोला तोर बर लगे हे बानी वो। आँखी गड़गी बनी उमरी मा, दाई ददा गंजी धरी मा, कतकते हनदानी राजा, अब जीना जवानी गाओ। ये आँखी गड़गी बनी उमरी मा, दाई ददा गंजी धरी मा, कतकते हनदानी राजा, अब जीना जवानी गाओ। अपनी मया के गेड़ी मा राजा, अपनी मया के गेड़ी मा राजा, मोला बताई ना, ये मोला बताई ना। मोला तोर बर लगे हे बानी वो, मोला तोर बर लगे हे बानी वो। अभी उमर हवे नादानी राजा जी, मोरी आवा सुना जवानी राजा जी। अभी उमर हवे नादानी राजा जी, मोरी आवा सुना जवानी राजा जी। वाह! हाँ, तो कैमरामैन, जल्दी फोकस करो, जल्दी फोकस करो। चौकीदार, वो दे, वो दे। का होगे चौकीदार? लाश नहीं कथों। अई का चीज गा? बाबा जी ठुल्लू। छी, ला चौकीदार मोर बैग में हावे गा। बैग में हावे? हाँ। अरे चल मोर से जान दे, दाऊ घर डहर। अरे रेलगाड़ी। अरे ब्रेक ला दाबते रे। पूरी मोला भर दो रे।